अरे आन पाती ले ओती जाबो हई, एती अम्मा पापा मन रहिथे रे, अच्छा नइ लागे, गोठियात वा नइ बने ना। हव रे, बने कहत हस। दो आथे ते कोन ए रे? हे छोटे छोटे लइका लोग, क्या करती तुम लोग इधर? कहाँ रहिथस गा तैं ह? हम दुबई से यहाँ खेती किसानी सीखने आती। अच्छा, खेती किसानी सीखे बर आए हस? काकर घर आए हवस तैं ह गा? वो गजनी होती ना, उधरी के घर आती हम। ए स्वीटी, ए हमर घर हे रे, हाँ। ए गजनी भैया, तुंहरे घर हे? हमन कोन बइहा भूत सही ओढ़ के आथे कहत रहेन गा एला। हमन डरा गे रहेन दूनों कोई, ना रे? हाँ रे, हमन डरा गे रहेन। ओकर हाथ कैसे फलिया फलियाए हो गे गजनी भैया? ये हमारा हाथ को बोलती क्या? ये हाथ को बोल रही है ना? हाँ, हाँ, तोर हाथ ला कहत हन। ये हमारा हाथ ऐसे ही होती, पूरा दुबई में सभी का हाथ ऐसे ही होती। तो चलो ठीक है बच्चा लोग, हम लोग चलती, आन दिन आती। अभी थोड़ा बहुत तुम्हारा भाषा सीखती, छत्तीसगढ़ी भाषा। चलो गजनी, उधर चलती। हाँ भैया, उधर चलती। ए, महूँ तोरे कस गोठिया डारे रहेंव गा। ले चला, चला। हाँ, हाँ। छी दादा, ओकर हाथ एकदम डरा डरा जाए के लइक हवय रे। हव रे बहिनी के कइसे खिक्का कर ले, ओला त रापा धरे बर नी लागे, खेती किसानी सीखा कहिथे सारा। खेते ला खोद दिही अइसे करके अपन हाथे म, रापा के कोई जरूरते नी लागे ओला। अरे सही कहत हे। अरे बच्चा लोग, तुम लोग यहीं पर होती क्या रोज? बहुत बढ़िया, बहुत बढ़िया। हम भी ऐसे घूमने जाती, लेकिन हमारे तरफ खेत नहीं होती, हम लोग इधर उधर पड़े रहती। तुम लोग दोनों गर्लफ्रेंड बॉयफ्रेंड होती क्या? हाँ, हाँ। का नाम हवय तोर गा? हमारा नाम पूछती, हमारा नाम हबीबी बोलती। प्यार से लोग हमें हबीबी करके बुलाती। तो हम लोग भी हबीबी करके बुलाती। ए, महूँ तोरे कस गोठिया डारे रहेंव। अच्छा, कोई बात नहीं, होती, होती। हबीबी चाचा कहिहैं का गा तोला मैं? धन अघोरी चाचा कहि देवँ। अघोरी कस तो दिखत हे तोर लुक ह। अरे बच्चा लोग, तुम लोग बहुत शैतान होती, बहुत मजाक करती। उसने छरिया मोला दिन भर हंसवात रहिथे। तुमको अच्छा बॉयफ्रेंड मिलती, बहुत खुश होती। हव गा, मैं बहुत खुश हवँ एकर करा। तुमको खेती किसानी करना आती? हाँ, आथे ना गा थोड़ा बहुत। चलो, तो आज तुम ही लोगों से खेती थोड़ा बहुत सीख लेती हम भी। हाँ, तो बच्चा लोग थोड़ा बहुत बता सकती ना? त महूँ तोरे भाषा में बतावँ का गा थोड़ा से? अरे बच्चा लोग, बताती ना, बताती। हबीबी भैया, काय करत हस ए करा? अरे गजनी, तुम भी आ गई। हम इन बच्चा लोगों से पूछ रही थी कि खेती कैसे करती। एमन का बताही गा हबीबी भैया, नान नान लइका मन। अरे देख देख के सब सीख जाती, थोड़ा बहुत सबको आती। कैसे बच्चा लोग? हाँ, बने कहत हस गा, सारा गजनी का जानही रोगहा टकला ह। तो बच्चा लोग, तुम्हारा खेत किधर होती? हमर खेत ओ ओतका दूर दिखत ना, ओ दे देख, पूरा ओतका दूर दिखत ना, जिहाँ तक के जात ले दिखत हे ना, ओ दे दिखत हे। हाँ, हाँ, दिख रही, दिख रही। त देख ना मोला का हे त। अरे, ये बच्चा बहुत फनी होती, इसको हम दुबई लेकर जाती, उधर रेत में रेंगवाती ना, तुम्हारा फट के हाथ में आ जाती, फिर तुम्हारा सारा कॉमेडी निकल के बाहर आ जाती। कैसे गोठियाथस गा, एक कन मजाक बस तो करेन तहूँ ह। का होगे गा, थोड़ा से बोल दिस त। चलो इधर से हम जाती, तुम्हारे गांव में बहुत बुरा बुरा आदमी होती। नहीं भैया, ये लइका मन के बात ल सुन के मत रिसाने गा। अबे गजनी, तुम्ही को तो और मारती और तुम्हारा पैंट निकाल कर नंगा करके वहाँ से भेज देती। और इधर क्या देखती, थोड़ा बहुत शर्म बचा होगा तो यहाँ से भागती। चलो भागो। सारा मन पगला हे दूनों कोई। चल जाबो हमू मन घर। हाँ, चल ना।